Learn Bengali number, hundred, thousands, lakh, crore in English. 100 শ, শ। 100 একশ, একশ। 200 দুইশ, দুইশ। 300 তিনশ, তিনশ। 500 ওয়ান, 501, 501। 910 910, 910। 1000 হাজার, হাজার। 1000 এক হাজার, এক হাজার। 1500 1500, 1500। 2000 দুই হাজার, দুই হাজার। 3000 তিন হাজার, তিন হাজার। 10,000 দশ হাজার, দশ হাজার। 50,000 পঞ্চাশ হাজার, পঞ্চাশ হাজার। 1500 পনেরোশো, পনেরোশো, পনেরোশো। 1901 1971, 1971। 2020 2020, 2020। और 2020 2020, 2020। लाख, लाख। 1 लाख, 1 लाख, 1 लाख। 2 lakhs, 2 लाख, 2 लाख। 10 lakhs और 1 million 10 लाख, 10 लाख। 50 लाख 500, 50 लाख 500। क्रोर कोटि, कोटि। 1 crore 1 कोटि, 1 कोटि। 2 crore 2 कोटि, 2 कोटि। 10 crore 10 कोटि, 10 कोटि। 50 crore 50 कोटि, 50 कोटि। 1 कोटि 20 लाख, 1 कोटि 20 लाख। पॉइंट दशमिक, दशमिक। 1.5 देढ़, देढ़। और 1.5, 1.5। 0.5 हाफ, अर्धेक और आधा, अर्धेक आधा। प्लस जोग, जोग। माइनस वियोग, वियोग। मल्टीप्लाई गुण, गुण। डिवाइड भाग, भाग। 2.5 আড়াই, আড়াই। This is a test.